इसन कुँड़ुख़ वर्ल्ड एथरा ख़ने अदिन हूँ ऑन नंजकन ख़ने गा इया कुँड़ुख़ तेकिन बई ख़ने एंगा गा अने दव लग्गिया ख़ने एन अदिन बराबर, अदिन किम बग्गेन बराबर एरदन एड़पा नू हूँ। पद्दा एन्दरा तिंकय? अच्छा, अच्छा, एन रअदन चायबगान्ता ख़ने कर्मचारी हिकदन। हाँ, हाँ, इदा कैरो आगे अदा दिल कुमार टोप्पो का निरेंद्र टोप्पो आर ही हन्निन हूँ ईरकन एन, आर हूँ रअदक तरदिन हिकनर तो। अच्छा, हाँ, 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 ठीक बात है, ये हाँ। निरेंद्र ना? निरेंद्र टोप्पो, दिल कुमार टोप्पो, आर गा भइयो हिकनर, एंग्है खूड़ी तरदिन हिकनर अबड़ा आर, तले बल्लोन का? हाँ, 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 कछनखरकर रहचकन आर ती। तो हाँ। आर गुट्ठी एंग्है नंबर गुट्ठी चिच्चर निंगा का, का से? मला, एन डायल नना लेकिन दूसरा से, लेकिन एंगा सेव में नंबर मा रहचा तो। मला तो एंग्है गुसन एकासे लग्गिया, निंग्है मोबाइल रई होते ता मला लग्गिया। बात में अगर एंगा सेव मा रहचा, एंगा डायल नना लिक्कन, तो आधा नंबर जुटरा, पैकिंग मा जुटरा हुई, अन्ने में दिखानी करते करा, तो कोई बात मल्ला नू, ठीक है रई। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। अन्ने गा निंग्है नन कत्था कमआ गे हूँ एंग्है जब से सु कुँड़ुख़ वर्ल्ड ईरकन असले कि एंग्है हूँ इच्छा रहचकी, इच्छा हूँ अक्कुन तनिक हन्नी मना लिके बा। पूरा मन एरा, एरा निंग्है किस्मतन बा और धर्मेस गही चोन्हन बा। है ना? हाँ। निंग्है नंबर हूँ मल मिल, यानी सेव नंजकर रहचकन, नेचका हूँ मल रहचा। लेकिन अइसन जुटाबाचस नंबर के एंग्है गुसन लग्गिया केरा बा। हाँ। अगर रहता नहीं है, नहीं है, कत्था कमना ही हूँ, अगर रहचकी चपा है। हाँ, हाँ, ई एकदम तो है, इच्छा न धर्मेस दिम पूरा नंजस। हाँ, एन रअदन चायबगान ही कर्मचारी दिम हिकदन, लेकिन लंकापड़ा डिवीजन नू एम्है रअना एड़पा तो रई। अच्छा, हाँ, एन्ने तेंगा कि चाय बगान जे असन रई, फील्ड रई बा, एरिया रई, हाँ। का कई गो मालिकर गुट्ठी रअनर, अलग-अलग मालिकर रअनर, और कंपनी हूँ अलग-अलग रई, माने एरिया फटक। हाँ। हाँ। तो अन्ने बेसे रई का? अन्ने का बेसे होले एम्है ई डुअर्स तराई मिलाई करके मोटा मोटी निंग्है 300 का 350 बेसे चाय बगान रई। अन्ने ई ख़ोख़ा नू जे फिलहाल बअना से 10, 15, 20 साल ख़ोख़ा आगे खोलरा अबड़न बा अम्बर की। अच्छा। हाँ, अन्ने चाय बगान रई और विशेष करके भी होले डुअर्स, तराई और दार्जिलिंग, दार्जिलिंग मने के पहाड़ी इलाका। तो या इन्नु मालिक गा अलग-अलग मला रअनर एरिया वाइज? हाँ, आद निर ए कोनो जैसन कि देश तरह होन खल रई तो खल ही गा अलग-अलग मालिक रअनर जे। हाँ। तो नीन होले एका कंपनी नू रअदय के एका मालिकस नू अक्कुन कर्मचारी रअदय? एम्है बगान गा बहुत पच्चा बगान हिके तो। हाँ, एन मैनेजर से चेम्बर नू ईरकम जे माने फर्स्ट जे मैनेजर चेयर नू उक्कियस। हाँ, हाँ। आद मैनेजर से चेम्बर नू लिखिरकी रई 1897। अच्छा। 1897 नू पहिला मैनेजर उक्कियस इसन। अदी मैनेजर से चेम्बर नू अदी ओन्टा हन्नी लिस्ट रई बोर्ड। और इंग्रिया एम्बर तिंका चारेंगान जे एम गा देश तरती 1935 नू बरचकम इसन। हाँ। ई इसन की रई केरकम बाचर। अंगती एंगन सन्नी रहचकन ख़ने तेंगलियर। हाँ। मने अंगली धरे की दुरिया रई अन्ने बेसे रहचकन जे। अच्छा। ख़ने गन्ती छोटे नू होरमी पोल्ले बुझे, तो लेकिन अबड़र ई द्वितीय विश्व युद्ध ही कत्था नीति तेंगा लगियर। हाँ। आर इसले किम द्वितीय विश्व युद्ध नू ईरका वाला एक रहचर एम बंगे यार, अन्ने कत्था। तो इजगो ती आर केरर, झारखंड तरती केरर मला का एकते? हाँ, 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 हाँ। तो होले इसन आर की जो ख़ल्ल उखड़ी गुट्ठी रहचा या पुरखौती जायदाद जे रहचा, अदिन एन्देर नंजर, जो तन ईसियर का एकासे नंजर? एन अदिन एन सन्नी रहचकन ख़ने दोसरा पद्दा नू अलग कछनखरनर ख़ने बड़ा कत्थन मेंजकन के एम्बासिन एन बेर बेर बआ चिचकन, हाँ। हाँ। तो मा तेंगलियस कि ढेर ख़ोख़ा आस तेंगियस। एन बाचकन जे ओन्टे मुइय्याँ रहचा, ओन्टे सिकटा रहचा, बअदय कि एंगन ठका गे हुरमी बारी, कहनी किस्सा तेंगदय साँझ बारी। हाँ। तो निम्है देश एकासे रई, एदा अम्मा एददय बाचकन कि ओहन जबरदस्ती पैसा नेआ हेलरकन, हाँ। हाँ। ख़ने बाचस जे असन काय कि एन्देर नने बाबू, अजगो गा अड्डा ना जगह देखी मल्ला दे बाचस। नीम अजो की बरचकर तो एन्देर गे मा रओ बाचकन। ख़ने आस एंगन तिंगिया जे एम गा चार का पाँच भाई रहचकन तो ख़ल्लन भगा मन्नम होले गा जुक्की जुक्की मनो अत्तुक जीना पानी मा चलरओ। आंगे ती दुई का तीन भइयोर आर जम्मन सन्नीर गे अबड़ा रे सौंपचर की ईर गे उरखा चुक्कुरर अन्ने मंजकी रई। ओ, मतलब अदगो तरता जे खुर्जी रहचा अबड़न हुरमिन अम्बियर बा। हो, आर तम्है भइयोर गे आर हुरमिन सौंपचर अम्बियर की आर इजगो उरखर केरर अन्ने। हाँ, दव नंजर अन्ती को भाई भाई नू तम्है प्रेम और चोखा रहचा। टूड़ना बचना एन्दा बग्गे मंजकी रई। एन गा बहुत मुश्किल ती 8 क्लास एकला पढ़चकन। अच्छा, अच्छा। 8 क्लास। 8 क्लास गूटी हो। होले, इन्द्री मन्नी असन मुंशी बेसे इन्द्री को नलख मल चिच्चका? मने अन्ते नीन अक्कुन अन्ने गे छाती कुन चाय बगान तन हुरमिन गा बुझुरने तकिन भी मके ने काय दिकिन। तो अन्ने गा साधारण जे मजदूर रअनर मला। हाँ। अत्तुक कटिक मइय्याँ। हाँ। ई जे मैनेजर आर ही ख़ोख़ा नू, असिस्टेंट मैनेजर गुट्ठी कैनो ठू मन्नर मला। हाँ। अदी ख़ोख़ा नू क्लरिकल स्टाफ मन्नर। हाँ, हाँ। हाँ। तो अइय्या मिलगन अत्तुक और किय्या रअदन बा। अच्छा, लेकिन साधारण ये पति तो खुनार का एन्देर चाह बगान नू काम नना, अत्तुक तनिकुन ओन सीढ़ी तनिकुन मइय्याँ रअदन बा। और ईद एंग्है बओनो इंग्यो ही बरकत चिच्चका दिन बओन केन्द्रा इंग्यो काय ठो जे भोसियो भाई नंजकी चावर एंगन बओन नंजा कि मला बबू निंगन निकलना पड़ा, निकलना पड़ा, ओ बात की बात, आदि है इनका बात करें, मेंजकन की चलरकन मला। हाँ। बगान ही, हुरमी बगान ही अपना अपना हॉस्पिटल मनी, डिस्पेंसरी मनी। अच्छा। तो एंगन डिस्पेंसरी नू काम नना गे होचर केरर। एने, एंग्है काना इच्छा मा रहचा, लेकिन ये बाचा मला, निंगा गे साहेबर बाबू तो हुकुम ख़क्खरा, निंगा काना लगो बाचा। हाँ। एने केरकन कि अन्नु ही मन मा लग्गलिया, साल 2 साल गूटी, लेकिन ख़ोख़ा आस्ते आस्ते हे भरकन की अक्कुन गूटी अइय्यम डिस्पेंसरी नू नन्ते रअदन बा। तनखा गुट्ठी एकासे चिअनर असन, है ना, निंगा गे एन्दा ख़क्खरी? है गा अन्ती, एमन गा अन्ती मंथली रेट हिसाब ती धरनर। अन्ने इंक्रीमेंट मंथली मंथली अक्कुन वर्तमान एंग्है एंगा गे अक्कुन 6000 ख़क्खरी। 6000 ख़क्खरी? हाँ, महीना नू। अच्छा। अक्कुन, हाँ, अक्कुन सोचा जे मैं बगान ता आलर एकासे उज्जनर अदिन। तो ये 6000 का बहुत दुखी रई एकदम, एकासे मने बड़ा दिक्कत रई उज्जना एकना का, निम्है बड़ा तकलीफ मनी। हाँ, तो और जे ई हन्ने ई जे साधारण मजदूर बाचकन मला, एम्है ते जे किय्या रअनर बाचकन मला। हाँ। अबड़ार गे अक्कुन 176 रुपीस पर डे। 176 रुपीज, है ना? हाँ, आद हूँ पर डे, आद हूँ नो वर्क, नो पे रई। काम केरकय होले ख़क्खरा, मा केरकय होले मा ख़क्खरा। तो अन्ने महीना नू आर गे छुट्टी हूँ मनी होते, मतलब अन्ने सप्ताह नू छुट्टी चिअनर? वीकली ऑफ रई संडे। हाँ, तो आद का पैसा खंडरी हो, हाँ, तो। आद एतोर उल्टा गा आर ही इनकम मल्ला। अच्छा, तो होले गा ई समझरआ कि चार सप्ताह, चार जो वीकली ऑफ are गे मना लगी, आद गा पैसा खंडरी, हाँ। हाँ, अदन एतवार गा, यानी सप्ताह छुट्टी तो। तो महीना नू एन्दा गे, 26 दिन गही उल्ला मना लगी, आर गही वर्किंग डे मना लगी। तो 26 दिन गही तो तनखा ख़क्खरओ आर गे बा। तो हाँ, तो बगनियर ही ई हालत रई, आंगे ती बगान ता आलर तो ई डेवलपमेंट नू का एजुकेशन नू आगे बढ़रआ पोल्लना। तो ई बग्गे पैसा एकासे एड़पा चलाबओर और एकन्ने ख़द्दरिन पढ़तओर बा। लेकिन अन्नु हूँ आलर एकअम से जंगल झाड़ ती सब्जी बेदनर की, अन्नेम डेक मंडे काम सुनर की, एका चिहुट नना, चिहुट नना, अन्नेम बेसिन होले गा हुदिन में नहा बेद्दलकन कि निम्है असन चाय बगान नू नम्है आलर गे एकासे स्थिति रई, दव उज्जनर, मा उज्जनर, पगार एकासे ख़क्खनर। तो निंग्है तेंगना हिसाब ती गा, ई सब तनखा जे रई पगार, बहुत दुखी रई, तो उज्जना एकना बड़ा मुश्किल रई एकदम। इदिगा ओन किसिम में बहुत होने से दयनीय अवस्था है केरा। हाँ, एकदम दयनीय, 6000 का निंग्है, मतलब कि बहुत दुखी रई, हाँ। हाँ, तो एन गा अन्ती लेबरर ती कटिंग मइय्याँ रअदन आगे 6000 ख़क्खदन तो आर ही गा। हाँ। तो, हाँ। तो लेबर जे रअनर, लेबर जे रअनर, आर ही का दशा और खराब रई, मतलब कि चार ते पाँच गुट्ठी ख़क्खना रअनर। ओक्को 4-5 हजार मनो महीना, 176 into 26 होले। वाह। निंग्है, अन्ने धरए होने से, मने अप्रोक्स धरआ चा, 3500 बेसे हानि मानी। हाँ। मोटामोटी। हाँ, हाँ। मने एक्चुअल हिसाब मा तेंगालदन। हाँ। अप्रोक्स अन्ने 3500 मनी। हाँ, तो अब एप्रोक्स दिम बरओ मला, काहे कि आर गे छुट्टी उट्टी हूँ खंडरई तो। हाँ, तो महीना, हाँ, तो इदिन सोचआ नीन, महीना नू 3500 तलब ख़क्खोर अत्तु की मोहर नीन चलाबअना। जो बहुत मुश्किल कत्था रई के एन गा उज्जम पोल्लोन पहले। अक्कुन अदिन नीन हिसाब किताब नना और परिवार चलाबअना। हाँ। दयनीय अवस्था, हाँ। बहुत दयनीय अवस्था रई, बहुत दयनीय। अक्कु इजगो, एम्है इजगो जे एम रअदम गुट्ठी, इजगो गा लेबर आलर गे हूँ करीब करीब काफी पैसा ख़क्खरई पर डे के हिसाब ती कम से कम 250-300 रुपया रई इजगो लेबर आलर गे हूँ। औंगे तिकिन इसला अन्ती आधा धाप दुकान ओकर बहरी तरा, हुरमी तरा कालर की भी, मने ने ने किरकिरी अन्ने गा गिनती हिसाब पोल्लोन चिआ, लेकिन जहाँ तक एंग्है मने अंता अभी जितिन मेंजका खोज का नॉलेज नू रई, जे इजे रैदक चाय बगान ता जे जोंख़र, मने ऑल इंडिया नू छितरर का केरकनर। नीन कश्मीर बआ, लद्दाख बआ, गुजरात, राजस्थान, पंजाब, हरियाणा, जो महाराष्ट्र बआ, हाँ। इगो शिलोंग, अरुणाचल गुट्ठी तरा, केरला, चेन्नई, बेंगलोर, हुरमी तरा आंगे ती नलख नना गे बहरी उरखर केरकनर। हाँ, अन्ती अक्कु असन ता तहनी पगार दिम मतलब आल तेंगल दे, आ हिसाब ती कुछ दुना बड़ा मुश्किल रई। हो। नेखा नेखा जे ये बगान नू परमानेंट रई लेबर काम दिम, लेकिन परमानेंट रई आधी काम। हाँ। अबड़ार हूँ इसला नलखन अम्बा अम्बा बहरी उरखर केरकनर। हाँ। इन्ने किसिम न्याला। नागडाला टी एस्टेट नू एंग भइयो सोंटा रअदस। ओ, नागडाला चाय बगान आद बीर पड़ा हेद्दे रई। आद निम्है पद्दा ती एवंदा गेच्छा मनी? ओ, एम्है रैडक ती के मोटामोटी 500 किलोमीटर बा। अच्छा, होले नीन नागडाला टी एस्टेट केरका रअदय, मला केरका रअदय? मल्ला केरका, मल्ला केरका, लेकिन हाँ, सिलीगुड़ी गुट्ठी गे केरका रअदन। नागडाला मल्ला केरका। ओ, तो सिलीगुड़ी केरका, सिलीगुड़ी केरका रअदय होले बागडोगरा गुट्ठिन गा अख़दय होले? हाँ, बागडोगरा एन केरका रअदन, बागडोगरा असन एयरपोर्ट रई तो। हाँ, बागडोगरा एयरपोर्ट हूँ रई। हाँ, एयरपोर्ट रई तो असन हूँ एन फ्लाइट नू केरका रहचकन, तो असन बागडोगरा नू इत्तका रहचकन। अच्छा, अच्छा। फिर होले अजगोर आसे पासे मला कुद्दका? एन देख केरका रहचकन अस्ते कुन हन्नी गैंगटोक। ओ, गैंगटोक, अलिया सिक्किम चेल केरकी। हाँ, सिक्किम केरकन, सिक्किम केरका, हाँ। बागडोगरा ती टैक्सी धरचकन की। और हाँ, हाँ। फिर सिक्किम तेन किर्रो बारी, तो दार्जिलिंग तरफ हाँ। कुद्दा केरकन, दार्जिलिंग कुद्दा केरकन। हाँ, हाँ। सिलीगुड़ी बागडोगरा बआलदय मला, हुबड़ा ती खोना महक मुलुखा रखे बग्गे रअनर। हाँ, रअनर, रअनर। कुँड़ुख़ वर्ल्ड यूट्यूब एरदय नीन होले? हाँ। यूट्यूब हूँ एरा गे, यूट्यूब हूँ एरा गे, अइय्या गा पैसा लग्गी अन्ती हनी डाटा गुट्ठी सजना मनी मोबाइल नू। इदिन ई गे मेना बेद्दकन का भाई 3000 और 5-6 हजार की कमाई नू, नीन डाटा नू खेंदा खेंदा दिन 500-600 रुपये मुंजो चिओय होले गा दूसरा नलख एन्देर मना। बअना की मतलब ईद रहचा। मला कत्था एन्ने रई जे अक्कुन जे दुनिया ही आधुनिकता ही माहौल रई मला। हाँ। आगे ती ठीक रई, एन मा खबर बेक मंडी दी मंडो कन के चूट कन, बिड़र कन ने। हाँ। लेकिन दुनियादारी आधुनिकता माहौल ही संगे नंगा तालमेल मिलाबअना की चलरना पड़ारओ। आ किसिम ही हन्ने अक्कुन माहौल तो चलरई, आगे ती मैक्सिमम आलर ही है स्क्रीन टच मोबाइल लेकिन एरो अन्ने बेसे अन्ने रई। हाँ, दुनिया संगे मने चलरना पड़ारओ, है ना? हो, अगर ई सब चीजन मल ननोय होले गा नीन दुनिया तुम खंडरओय कालो एकदम। हो, असन नीन एसन हूँ नीन शामिल मनम पोले हिंसकम कुरले, अन्ने जैसे कत्था अन्ने इदार ही। बहुत बहुत निंगन धइन बखदन, काहे कि नीन चाय बगान ता आलर गही अस्ता शिक्षा दीक्षा गही और आलर गही अस्ता नम्है कुँड़ुख़र गही बारे नू तिंगकय, आर गही पैत नू तिंगकय, तो एंगा दव लग्गिया कि और नन्ना कुँड़ुख़ वर्ल्ड ता आलर हूँ यूट्यूब नू निंग्है कत्थन मेनर की, इबड़ा हाल खबर अख़ोर अस्ता हाल चाल आलर गही, नीन इबड़ा जानकारी जे चिच्चकय, बहुत बहुत धन्यवाद। निंग्है बहुमूल्य समय नीन चिच्चकय अदिगे बग्गे की बग्गे धन्यवाद। दगे, निंगन हूँ परिछादन।